संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो हमन हन रेलवे स्टेशन में, फोन आथे, पहली बात करो। छोटा, कहाँ जा रहे हैं? ए छोटा, केला ल देखत हे। अभी मौसम ठीक नहीं बेटा, मत खा, जाओ। संगवारी हो, कुछ टाइम में हमन के ट्रेन आ जाही, ओकर बाद फिर हमन निकल जाबो कोरबा। मैं, छोटा अउ छोटा के डैड अभी बैठे हन, ट्रेन के वेट करत हन हमन ह। अभी नहीं आए ट्रेन। 8 बजे है ना? 8 बजे है ना? का है, कौन सा एक्सप्रेस? हसदेव है? हसदेव एक्सप्रेस आही, वही जाबो। 1.5 घंटा में पहुँच जाबो। वैसे लोकल में जाते ना तो 3 घंटा तो आराम से ही मान के चला। तो हसदेव जाबो। छोटा तो ओती बिजी है, काला देखत पता नहीं। तो चल फिर बाद में मिलथन आपस। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम हो गए। कल ना मैं घर आया ना, तो कोई भी ब्लॉगिंग नहीं कर पाए हवा, है ना। एकदम नींद भी लगत रहिस, भूख भी लगत रहिस, तो खाए पिए, ओकर बाद मैं सो गए रहे, है ना, तो नहीं ब्लॉगिंग कर पाए हवा। अभी सुबह के टाइम हो गए हवय और सब नहा धो धो के रेडी हो गए। मैं बस नहीं नहाया हूँ। छोटा, डुग्गू, छोटी और मनोज नहा के मंदिर चल दिए हैं। तुम्हार मामा हा कहीं बाहर गिस हवय अभी। रुका, पहले देला बंद कर दे, बहुत कंथड़। है ना, तो ओमन चारों झन मंदिर चल दिए। तुम्हार मामा ओहू निकलिस स्कूटी लेके कहीं बाहर, है ना, और मैं हूँ घर में, घर के काम करत हूँ, खाना बनात हूँ पहली। तो फिलहाल मैं हा खाना बनाए के बाद फिर एती झाड़ू पोछा वगैरह करहूँ। नहीं, मतलब बनत बनत ही झाड़ू पोछा करहूँ। मैं सोचा थोड़ा से ब्लॉगिंग स्टार्ट कर देता हूँ। तो एती बरबट्टी आलू भुंजिया, दाल भात बन गए हवय। और फिर ना छोटी आही ना, तो एती रोपा भाजी रखाए है पन्नी में, तो रोपा भाजी वो बनाही, मैं दाल और भुंजिया बना देता हूँ। तो संगवारी, वीडियो में कंटिन्यू बने रहो, मिलता थोड़ा देर के बाद मैं आप मन से। मैं झाड़ू लगा लेथों जल्दी से। तो संगवारी हो, एती बर मितान मितानिन मन अउ लइका मन सब झन आ गे हवय, अउ मैं एती बर खाना भी निकाल के देत हव। थोड़ा टाइम हो गे रिहिसे आए, तो फिर खाना निकाल के देत हव। तो संगवारी हो, अभी शाम के बज गे हे 2 बज के 50 मिनट हो गए। 50 मिनट नहीं, वो 46 मिनट हो गए, है ना। और एती बर हम सब झन खाना खा ले, एती मितानिन बैठी हवय, एती छोटी है, और हमारे यहाँ एक और आई है, वो दीदी भागत हे, भागत हे कहत है, बड़े दीदी भी आ गए हवय, गुस्सा से बड़े दीदी है छोटे दीदी पर, है ना। तो फिर आ गए हवन, ये सब झन आ गए हवय। और एती बर लहसुन प्याज सब बैठे बैठे छीलत हन, टाइम पास, है ना। तो चलो फिर अब बाद में मिलथन आप मन से। ओ, एती बर पूरा डालना तो संगवारी हो, एती बर मितानिन ह आटा सानत हेवय, ए लइका मन सब खेलत हे, ओ चिड़िया खोजत हेवय, मोबाइल को देखना। एती छोटा अउ परी खेलत हे, ए देख, डर्रा गे रिहिस सबके, कैसे भागत हे। अउ दीदी मन एती बर एदे मटर पनीर बनात हे, पनीर एदे फ्राई करके पानी में थोड़ा डुबाइस हे, मसाला एदे पिसा गे हेवय, है ना। अउ चिकन बनात हे, मैं अब चाक गिर गे ना, एदे चिकन तलात हेवय, चिकन लवर। ये मैं लहसुन डाल दिया। नहीं, वो चूरन डालबे ना। तो संगवारी, एती बर एदे पनीर बनाए के मन तैयारी। ए ममा जी ना, पनीर मिक्स कर लेबे अच्छा से मसाला ना, वो ऊपर नीचे करके मिला डाले। ये ह अच्छा बनाथे ना सब्जी, तेखर ले ला बुलाए हन बाहर से बनाए बर। अउ हमन खवैया हन। हाँ, खवैया हन, लेकिन खाए बर आए ना, ये बनाही, एला बनाए बर बुलाए हन। अच्छे से बनाना, और नहीं मिठाएगा ना, तेरे कुचर कुचर के मारेंगे हम लोग। और संगवारी हो, एती बर मैं देखा कैसे भिखारिन बरोबर दिखत हवं। तैयार वैयार कुछ नहीं होय हे, बाद में तैयार होबो। ओमन सजातिस वजातिस नहीं हो। ओमन का मतलब है कहाँ है? देखा तुम कहाँ है तेरे? संदीप ला बुला, वही सजाथे। और टेप लाए हुए, डबल टेप। चिकन मसाला तो नहीं लाए वो। एवरेस्ट वगैरह? हाँ, हाँ, भुला गए का। ये पनीर मसाला। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से संगवारी। एती बर मनोज रेडी होथे और एती पूरा डेकोरेशन हो चुके हे। का कहथे? मैं लाडो धोई, क्यों नहीं धोई हो, कहथे? लाडो धोई, जा लाडो।